का रउआ थायराइड के मरीज बानी जवन वजन घटावे से जूझ रहल बानी। थायराइड खातिर कुछ आहार दिहल जा रहल बा जवन वजन घटावे में मदद कर सकेला। एक सेलेनियम अवुरी जिंक से भरपूर खाद्य पदार्थ चिया के बीज, कद्दू के बीज, सूरजमुखी के बीज जिंक से भरपूर होखेला, जबकि ब्राजील के नट्स में सेलेनियम भरपूर मात्रा में होखेला। थायराइड स्टिम्युलेटिंग हार्मोन TSH के उत्पादन खातिर जिंक अवुरी सेलेनियम बहुत जरूरी होखेला, जवना से थायराइड के स्वास्थ्य में सुधार होखेला अवुरी आपके लंबा समय तक भरल रहेला, जवन की वजन घटावे में मदद करेला। 2 फलियां अवुरी बीन्स। फलियां अवुरी बीन्स में प्रोटीन जी के मात्रा ज्यादा होखेला, जवन की आपके भरल रहेला अवुरी भूख के लंबा समय तक दबा देवेला, जवना के चलते वजन घट जाला। 3 कॉपर अवुरी ओमेगा 3 फैटी एसिड बादाम, गहरे पत्ता वाला साग, आलू अवुरी तिल जैसन खाद्य पदार्थ में कॉपर के भरपूर स्रोत होखेला। अवुरी अंडा, अखरोट, घी अवुरी चिया के बीज में ओमेगा 3 फैटी एसिड भरपूर मात्रा में होखेला। आ वजन घटावे खातिर थायराइड के मरीज के आहार में शामिल कइल जा सकेला। 4 फल सेब, एवोकेडो, कीवी अवुरी जामुन जैसन फल में एंटीऑक्सीडेंट भरपूर मात्रा में होखेला, जवन की कोलेस्ट्रॉल के कम कर सकता अवुरी वजन कम कर सकता। 5 आयोडीन। आयोडीन से भरपूर खाना जैसे नमक, मछली अवुरी अंडा थायराइड हार्मोन के नियंत्रित अवुरी संतुलित करे में मदद कर सकता, जवना के चलते वजन में कमी आवेला। 6 विटामिन डी। विटामिन डी के कमी से थायराइड के मरीज के वजन बढ़ सकता। विटामिन डी से भरपूर खाद्य पदार्थ जैसे अंडा, मछली, लिवर अवुरी मशरूम शरीर में विटामिन डी के स्तर के संतुलित करे में मदद कर सकता अवुरी थायराइड के कामकाज के नियंत्रित कर सकता, जवना से वजन घटावल जा सकता। याद राखी, थायराइड के विकार से पीड़ित लोग में वजन घटावे खातिर आहार के संगे संगे व्यायाम अवुरी योग बहुत जरूरी बा।